अॼोकी तक़रीब जेतोणीक मुंहिंजी साईं आलम खान ज़ौर सां का घणी शनासाई न रही आहे, उन सां बिल मुशाफ़ा असांजी कॾहिं बि का गैदरिंग न रही आहे। पर साईं ग़ुलाम मोहम्मद जो हुकुम हुयो। हक़ीक़त में कल्ह मुंहिंजी हिकिड़ी मीटिंग हुई हैदराबाद ऐं अॼु मूंखे बलूचिस्तान में हिकु अहम तक़रीब सिंध ऐं बलूचिस्तान जो बल्कि पाकिस्तान जो वॾो हिकिड़ो सियासतदान डॉक्टर अब्दुल बलोच, अॼु हुनजो ताज़ियती रेफरेंस हुयो बलूचिस्तान में, उन में आउं ॿधो हुयुसि ऐं मूंखे ज़रूरी हुन में शिरकत करणी हुई। पर साईं ग़ुलाम मोहम्मद जो हुकुम थियो त न, मूं सम्झो त कंहिं सियासतदान जे प्रोग्राम में शिरकत बि मुंहिंजे लाइ एज़ाज़ु आहे, पर उन खां वॾो एज़ाज़ु कंहिं उस्ताद जे प्रोग्राम में शिरकत करणु आहे। उन करे मूं हुन प्रोग्राम खां बहितर सम्झो त जाना सम्झंदा हुआ। पर वाक़ई टंडो मोहम्मद ख़ान में जिथे आऊं 80 वारे ॾहाके खां बीजल जॾहिं टंडो मोहम्मद ख़ान सां तालुक़ु हुजे, सन जे सहन ते जॾहिं हुन जा क़ौमी गीत ॿुधंदा हुआ, ओॾीमहिल दुनिया जे अंदरि भले केॾा वॾा वॾा रागी हुजनि, माण्हू लता जे ख़ूबसूरत आवाज़ जे शहर में गिरफ़्तार हुजनि ऐं मलके तरन्नुम जे नग़मनि ते जेके आहिनि से उहे रक़सा हुजनि, पर असां वटि त ओॾीमहिल सॼी काइनात में रागी ॿ हूंदा, हिकिड़ो मीजल सिंधी जो सजण ते, त वाक़ई शहर जाना जिथे साईं लियाकत अज़ीज़ जो जनम थियो हुजे ऐं उते उनजी परवरिश थी हुजे, जिथे हाजी अशरफ जहिड़ा दोस्त हुजनि ऐं मुंहिंजे रफ़ाक़तुनि ऐं रकाबतुनि जो साथी साईं हाजी शफ़ी मोहम्मद सठियो हुजे ऐं मुंहिंजे अदबी ऐं सियासी सफ़र जो पुराणो दोस्त साथी साईं मशहूरु फरकारो रहंदड़ हुजे, त पोइ आउं सम्झी सघां थो त हीउ वाक़ई शहर जाना आहे ऐं उन शहर जाना जे माण्हुनि सां मुंहिंजूं मुहबतूं ग़ैर मशहूरु आहिनि। ऐं मुहबतुनि जो सफ़ीर आहियां ऐं रकाबतुनि खे कॾहिं बि यादि न रखां। ऐं ॾाढो महज़ूज़ थियुसि जॾहिं तमामु असांजे कुझु दोस्तनि आलमाना गुफ़्तगू पे कई ऐं मुंहिंजी ख़्वाहिश ई ॾाढा दोस्त वधीक ॻाल्हाइनि। असीं मञूं था त वक़्त जे दामन